भैया लोग प्रणाम। जय माता दी। आज सवेरे सवेरे एगो चीज़ देखे के मिलल है। हई वन में देखी, हई वन तुलसी है। वन में भी एगो तुलसी पावल जाएलन। अब ये वन तुलसी में फूल निकल गइल बा। देखा तनी चारों तरफ से एमे फूल निकल गइल बा। एक दिन हम आइल रही घूमे, एक आदमी तोड़त रहन, तो हम पूछनी कि हई वन तुलसी तोड़ के ले जातानी, तो वो बतावत रहन कि एकर कुछ दवाई बनेला। हालांकि हम पूछनी तो वो कुछ खास बतौलन ना का चीज़ के दवाई, लेकिन वो उनकर कहल रहे कि वन तुलसी के दवाई बनेला कोई चीज़ के। तब प्रकृति के सोची कि अपना गोद में का समेट के रखले बा कि ऐसे औषधि या दवाई के भी काम करेला। तो बनल रही अपना भाई अरविंद बिहारी के साथ। सुबह सुबह के राम राम प्रणाम। जय माता दी।